हाव रे। सारी लोक ज्ञानी छ। हाव नी। भजन वच। हा। रमाडू छू सेन रमाडन जाऊ छू, म रमू छू, सारी रमन जायवाळ, ओर बदल कोनी। हा। पण काहीतरी विषय सेन काहीतरी लोक काहीतरी कळी चाय। विषय समजणो बाई बाप। हा। महाराज सांभळ। 1 मिनिट शांत बसो। काहीतरी केनी तरी काहीतरी कळी चाय की आपण काही केरेचा काही नाही। हा। बरोबर छ? याडी भेनस बेटी जणून विषय कळी बी चाय। जना बंडू महाराज केलागो। हाव। तावारोच केलागो मातेर गोळी जमेनी, वात खर। जमेनी। हा। हाव। तावारोच पण मातेर गोळी जमेनी। जमेनी, जमेनी। आणि आपण तो मातेर गोळी देन चले गे। हा। आब तावेर गोळी देरच। हाव। आब तावेर दे। तावेर गोळी देरच। जन मातेर गोळी उतार आय। वरसाई उतार आय नी जागे। कारण, हाव, एकच बेरे भाईयो। हाव। म विषय केगो तो। हाव। आणि महाराज बी एक जात जात एक वात केन चले गो। केगो, केगो। कौन देश से आया बाबा कलागो? हाव नी। कौन देश तेरा गाँव? हाव। कतेती आय कलागो, निराकारीती आय कलागो, वात बरोबर। हा। आणि ओरांग मुद्दो मांडन गोतो, एक वात केन गोतो। हाव। रमतो रमतो आये जीवडा, रमतो रमतो आये। हाव नी। वात बरोबर छ। हा। आणि महाराज बी उज वात केच। हा। आणि उ विषय आंग ले जावलो छू। हाव। तोन बी रमाडू छू, लोड मतल। हा। हा, तोन छोडूनी। तोन छोडेनी महाराज। पण वात कशी जावच? हा। रमेन लगे तो काही ज्ञानी लोक काही की जावच, अरे महाराज नाशिकेती आय भडा निसता गीत गाणं चले गो, हाय ना। हाव नी, हानु वे जावच। हा। हाव। एम 50 लोकून गीत आवडत, पण 50 लोक ज्ञानी छ। पण डोकरीन कत दम निकळरोच महाराज। आताणी बेजगीच नी आता। काही घडिया घडो धुडेरो, माई जीवडा लडे खोडेरो रे। वा भाई वो। काही घडिया घडो धुडेरो, माई जीवडा लडे खोडेरो रे। हॅलो। घडिया घडो धुडेरो, माई जीवडा लडे खोडेरो रे। काही वेत महाराज, वात जर न कळी तो घोळ जाव। काही वात न कळी तो। एवढी मत डोकरी जरा हुद हुदच कर री तू। एवढी जरा। त्याच्यावरती मत बाप एवढी जरा फोटो। डोकरी कुद्दे करीच को तार साहेब। तू एवढी मत काही मत करे। का केसे मुंडा काही काही लोक विद्वान दी करायचे करो। गबर। एकच केरच, काही घडिया घडो धुडेरो। ते जर हेटक गो की डोकरी गळेमच पडला। ते काय करे, मजा आवच बारे। अरे बाई सोबत बोल करो तुम। यात जमीन येऊ। कारण काही घडिया घडो धुडेरो। अरे वा। माई जीवडा लाडे लाडे कोडेरो। एक विषय कळे करताच। हावे। 2 वाजो, 3 वाजो, 4 वाजो, अब कोई हाले तो नी, कोई जाए बी। कोई जाए बी नी। हा। हावे। अब येर नंतर विषय महाराज। हाव छे। घडिया धुडेरोच। हावे। 3.5 हातेरोच कहा घडो। देखला। चारेर कहा कोनी। चार का कोनी घडो। पाचेर घडेर। पाच छोयेर लेरा। अढाईर घडेर। अरे वा। तीनेर घडेर। तीनेर। 3.5च कहा। 3.5 कहा मोजो। झेर झेर हाते 3.5 हातेरोच। हावे। हरी घडिया घडो धुडेरो। मुंडो पर फेर, यूट्यूब दिखा जाय, मार खेळवा के केर सोबत नाचरो तो। पण तारो मुंडो पर यूट्यूब में देखाय चाय नी वो। मार घरवाळा महाराज नी के तू केर सोबत नाचो। हावा। हुई नाही। हा, हानु तका। महाराजनी किये तो नाही बतकुडी बाई कतेती आई। का केरच? हा। तो रमाडू चुर फक्त मंत्र विषय मान देता। हा। करता केरच? वा। 3.5 हातेरो घडिया कहा। घडिया कहा। आणि हरी घडिया, 1 मिनिट बेस, 2 मिनिट बेस फक्त। सारी लोक बेटच करता केरो छू, 2 मिनिट बेस फक्त। प्यारे भाइयो, हो। एकच केरच। हा। मार मनेर वात छी महाराज। छेनी। दादा, हा। मार मने वात छी, डोकरी वात केन गीच। की। ई डोकरी वात केन गीच। केन गीच। कोण डोकरी की याडी बोलीच। हावे। आध्यात्मिक गीत। हो। ही याडी केमेली। की। आणि याडी गीत तमेन केन जायवाळो छू। हो। आणि मालम करेल की याडी काई गीच। एकला। हा, याडी बोलन की, याडी बोलन। की जय। तू किमेती आयो रे। वा भिंगरी। तू आयो रे। आवे दारू पामेलो तू। अरे। एम वेतडू पामणो छ बापू, चलेगो वेतडू शेर माई पामणो, बरोबर? हाव। आणि याडी गीतेम की, तू किमेती आयो रे? वेतडू पामणो। वेतडू पामेणो। वा, वा, वा। डोकरी बोल मेली छ। बोली रे। ये दादी जुनी येऊन विचारून देतो। वा। आतरी बात कोनी। कोनी। आंगेर कडी माझी एक बात काई की? मेमरी हांगे जावच। हो। काई की आंगेर कडी मा? काई? ध्यान दो। हावे। तोन जागा झला देती रे। वा भाई वो। ओ वगेडी रे परेसी तोन। वा, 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 वा। जागा झला देती रे। बोल, बोल। वगेडी रे परेसी। हा, तोन जागा झला देती रे। ए वागेडी रे पारेती। बरोबर छे? तिन्ही हाय नु? तोन जागा झला देती रे वकेडी परेसी, कहा की? कहा की? ये वकेडी कुणस? कुणस वकेडी? एरमाई, एरमाई। हाव। उ डोकरी याडी मुंडी हलाडीच खरवात सगळं। हा। वकेडी परेसी कहा की? कहा की? हाई तांडो? ई कोनी? ई तांडो सारखे सातेरो। आणि एरमाई वकेडीच महाराज। वा, वा, वा। वकेडी परेसी जागा। परेसी जागा। परेसी कत? कत? नाभी कमळे माई जीवात्मारो वास। हाव। आणि कुदस्ताने वकेडी जागतो महाराज। कुदस्ताने बाजूनी। हाव। वर जाग चकदा याडी गीदेम बोली रे। बोली, बोली, बोली रे। मेमरी हांगे जाग डोकरा बोल मेलेच। तार वेदेन काई करायची? हा। तार रामायण काई करायची? एम वात जमेनी महाराज। तिथं काय नाचेर भजन थोडी छे। मुरली भाऊ, हाव। म्हणजे समाजम बरकारो छु। हाव। कसे सारू? पिसा सारू। ए। खरं वात नाही। सुद्धा बोल। हाव। म्हणजे बरकारो छु। हाव। कसे सारू? पिसा सारू। 3 दनेर माटीन सतारो तो तू। भ्या 11,000 छे करता। ए, काही पिसा पिसा कोनी, हा, बरोबर। हा। पिसा पिसा कोनी करे रे। हा, काय करे रे पिसा? एन एकच महाराज। हाव। बुडते जन देखवेना डोळा। हाव। म्हणून कनवळा येत असे। येत असे। आपली वात भुलागी। भुलागी, भुलागी। हा। अरे वा। ही डोकरा लेंगी वात कसो वात भुलागी। भुलागी। आपण लोकूर चोरते हिंडे। हा। हा? लोकूरच जोड रे। सात पाच भाई री भेन रे, सब भरम भरत रे लोक। भरत रे लोक। ही डोकरा लेंगी बोलत महाराज। सात पाच भाई री भेन म्हणजे सात सप्त धातून पंच महाभूतेरी एक कुडी, एक शरीर छ। वा। आणि एक भेन चक्र डोकरा लेंगी बोलत। बोलो। मालम छ? हावे। आंगेर कडीम डोकरी याडकी छ। की। तू किमेती आयो रे। हा। डबल। अरे। ए, तोन बेसे न दे रे। बोल, बोल। मांगणी रो लुगेडा तोन। वा, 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 वा। बेसे न दे रे। वा, भाई, वा। मांगणी रो लुगेडा। हा। हा, भिंगरी। हा। एन कच, इटू की झलक सबसे अलग। हा, हा। डोकरी की झलक तार मुंडा की। हा। वन काय करे? याडी की याडी। तोन बेसेन दे देती रे। वा, वा, वा। मांगणीरो लुगेडा। ई डोकरी याडी पे भोत मांगणीरोज का की। किन की। हाव। ई डोकरी याडी कितोन बेसेन जसी रे मांगणीरो लुगेडा। वाह। मांगणी कहा की। मारवाडी का कोनी की? मारवाडी केर। हा, गोरमाटी। दुसरो लुगडा केर, मांगणीरोज कहा की। कहा की। मांगणी म्हणजे मांगी मुंगी चीज महाराज 3.5 हातेर भाडेर छ। हाव। मांगी मुंगी वस्तू करे मांगणीरो करे की मालूम छ? वाह। वेदेम छेनी तो हेदेम छ डोकरी रे। हाव, छ। बात कळरी छेनी, मांगी मुंगी चीज। वाह, वाह, वाह। उसना चीज। आणि लुगडात मेरे भाइयो। वाह। कानोबा तुझी घोंगडी चांगली रे चांगली, मला कहा दिली वांगडी। हा। बरोबर छ? देख ले। चार चक्र हमेन वांगडी कहा दिली, संत प्रमाण छ। छ। हा। अबे। अंगेर कलीम के। काय की? तोन पाणी झला देती रे। ए फूट दे लोटामा, तोन पाणी झला देती रे। हा। ए फूट दे लोटामा। आहो। तोन पाणी झला देती रे। ए फूट दे लोटामा। फुटको छ रे, फुटको छ। वा, वा, वा। 9 जाग फुट मेलो जी। फुटे लोटा कहा दिनी। फुटको लोटा डोकरी की छ। वा, वा। अतरा ज्ञान गोरमाटी माई छ। हा। हा। पण आपण देख रे कोनी महाराज। आणि ऊच विषय आंग केरेच मेरे भाइयो। हो। वेतरू पामणो आयच। वा। के माई आयच? हा। 3.5 हातेर शरीर माई। ये माई छो। हा। हवे। आणि चलो आरो चलो। आयो छे। का केरेच मेरे भाइयो? वा। वात जर कळगी तो जमच। जमच खेळ। न कळी तो घोळवच। हो। या मार गत कशी वेगी? आबाल हम साहेब, हमारी बापन हम बेटे, जे के मुरली भाऊ साहेब घर में चाय पियन गो। वात न कळी तो कुवत बा। चाय पियन चले गो। चले गो। अब साहेब लोक बोलणो सिस्टमॅटिक। हा। सिस्टमॅटिक बोलणो। सिस्टमॅटिक बोलस। हा, अब देखो नी अब अभी। हा। एखादी साहेब जर बाहेर चले गो, हा। साहेब घरती बोली। हा। घरती बोली। काय बोलत? आओ। हा। सांभळे काई तम। सांभळे काई तम, साहेब थैली लावच भरन बम। साहेब खालेन हेरी टम टम। पण चाल तू यानी काय? काय मत काय? हा। का? बोले रो केरो तू। नरमोगार बोलस बादणी। बोलच कोनी? बम थैली भरन खालस। आपणेन बोलेर भाषा वेगळी। आपणे ये ढोलकी वाल्यान तो भारी झोकेती बोला आपणे। कतची कच तू, तार मग कतरी वाट देखरी कतरी। ई कतरा न ऊ कतरी। वजाव कोनी। का केरच? हा। वसो जातू जातू प्यारे भाइयो, साहेब घर चहा पियन चले गो। चले गो। आणि साहेब सिस्टमॅटिक बोलो। बोलो। एक बेल वजा। का केरो तू मुद्दो न कळो तो घोळ कतरा वजा। हा, सांभळ जाणू। साहेब बेल वजाय। हा। अब बेल वजा दिनो। हा। बेल वजाताच प्यारे भाइयो, साहेब माईती आवगी। हा। आणि माई देखतू देखतू साहेब कच काई वेगो कला। हा। साहेब एक बात को। काय? काई को? काय? तू कपटी। तू कपटी। आतरीच बात केनो। अतरीच का बात केला गो बाई वरून कळगो। म देख सारो तू कपटी का के होई? हा। 5 मिनिटे बाई दी कप चहा ले। हा। दी कप चहा ले। जना म को, ओहो। काई भाषा भाका लागू। काई भाषा म को तू कपटी, तू म्हणजे दी, दी म्हणजे चहा। अरे वा। आ मन कशन मालूम हाय वा? तोन काय, त्वार पेटेम दमच कोनी लिकड़ी, घर जान गो तू, तू कपटी केन गो। घर जातानी एक बापू सर मार घर पामणो आयो। आओ। आणि मार घरेवाळा जाग झाडरी। तार घरेवाळा जागा झाडरी। मार घरेवाळा बाई जाग झाडरी। हाव। आणि जाग झाडतू झाडतू। काई? दोहेन खुर्ची बेसगे। तम पामणा तम दोहेन खुर्ची बेसगे। आ म रोज केतो तो सामणी काई चहा ला। हा। हनु के देणो कोनी काई? के देणो ना हनु। ओ साहेब रो। हाव नी। ओ साहेब रो। हा। मको के? हा। सामणी काई? सामणी काई? सामणी काई? तू कपटी। तू कपटी केता बाई पदर कडेन खोसडी। वर झपको झालाच। का की वात कळी कोनी। हा। वन असं वाटो, मन हायनु का केरो ये। हाव नी। आ म 5 मिनिटं दिटो। हा। आणि आज एक खोटो फोन डबल एका मग कळो कोनी मग। येर कळो कोनी तू डबल केला गो। आज इकडं आको। हा। सामळी काई निमा। सामळी काई निमा, सामळी काई। अतरा लाडेती कोनी को। महाराज लोक तो घणे लाड कराव। मग सामळी काई? हा। तू कपटी, तू कपटी। जन काई बाई कीदी मुठीर मुंडो होटो फेरली दी। बाई जाग झाडरी ती। बाई जाग झाडरी, मुठीन पातळी उडी ती पकडली, जन महाराजेर पुठो पकडन बीसीची आवत हाणू पकडली दी आकार। ए, काई मत, युट्यूब चालूच आहे। हा, बराबर छे नी बस। बाई मार आंकी ती चमकच। हा, बाई आंकी ती तू टर चमकीची आठ दनेर भारा झिंडरोज बेटा। अबे खरं वाटे छे ना? अरे खरं वाट रे बे। मार आंकी ती बाई चमकच आज। बाईर आंकी ती आज चमकच महाराज तातो। हा, ही वात खरी छ भा, खरी वात छे। हा। हा, खरी। बाई आंकी ती चमक्याळो चले गे डोकरी डोकरा मुछाळ हे ते आंगेर। कोनी रे? हाव रे। बाईर आंकी ती आज माती, मार आंकी ती बाई हा, चमकच। बाईर आंकी ती आज चमकीच तो हे वात खर। वो टेमेन। हा। म डबल को। डबल। मको to cup T, to cup T. To cup T केता तो बाईर आखीच फरगी। जन बाई मन कुकच। हा। म मार म जाग झालरी। हा। लेणो छे। लेणु छेनी, देणु छेनी, तार काई गुनो कोनी कीदो। काई छेई मको। हा बा। आणि मन to cup T का केरी? मन to cup T का केरो? मन बाई काई कच? काई? म कपटी छेई महाराज कलागो। म कपटी छेनी महाराज। तूच कपटी। तू कपटी, तारो बाप कपटी, तार याडी कपटी, तारो सारी खानदान कपटी। हान कोनी की? हा। का केरच? हा। वात कळी कोनी। हा। आणि वात न कळी तो घोळ मोठो वेजा। बराबर। आणि कळे करता भजन छ। हा। रात भरो काई पेटेच महाराज, ज्ञानी सारी काई लोक छ। हा। समाजेन कशेर गरज छ भा? हा। आज समाज शिक्षण जावाळो छ। हा। आज कॉम्प्युटर युग छ। हा। आज गाथा माताती काई गरज छेनी। हा, हा। येर बी गरज छ। मन सब कळच। पद्धतशीर ताई मार मुडो गिडो चुमीची काई वात रखना था। हा भाई। तार कन घणो जारोज बापू। हाव। हा भाई। दूर। सारी वात लेर जाबेन। वोर बदल काई छे। आज कायर गरज छ करता करता रे भाईयो। समाजेर गरज छ। याडी कहा पेनारो मोसरे वेगळो वेतो। ये याडी नी वेती। हा। अब ई माटी काई केरो छ? एक एक गीते करता करता वत्ताने आय। कसे करता? आणि गीत म एक यूट्यूब बोल मेलो। हवी गीत एक बोल जाऊ छु। ओन रे मारे म्हणजे वर मन ये अजून जरा नाराज। वर कळजो थंडो कर। म जतराई गीत बोलो हुया। जको फक्त काई सारे माई बसते हैं, येर माई जर बेसती तोच वात बोलून, बोलून। आ वात कसं गीत बोला कोनी वेतो। लोक की गीते बोल लागे, पण समाजेम बी काई देणो। एक गीत छ, गोरमाटीरो छ, पण वात माई लागी जाय। वसो गीत, वसो। कुणसो गीत? वीरा कडक उंधाळो रे, तावळो छ। बोल, बोल। वीरा कडक उंधाळो रे, तावळो छ। हा, हा, हा। वीरा कडक उंधाळो रे, तावळो छ। हॅलो? बाबा डोकरी। वीरा कडक उंधाळो रे, तावळो छ। वीरा कडक उंधाळो रे, तावळो छ। वीरा रे मासारो मोरो हसलो छ। बोल, बोल। वीरा बारे मासारो मारो हसलो छ। वीरा बारे मासारो मारो हसलो छ। वीरा बारे मासारो मारो हसलो छ। घालू का मेलू रे सासरो छ। वीरा घालू का मेलू रे सासरो छ। बाई घालतानी आलो मारो छ। बाई घालतानी आलो मारो छ। उतरगी काई? उतरी कोणती? बापू मरगो। बस, बस। प्यारे भाइयों, का कहते, तुम्हारा आज्ञानुसार, वाह। माऊलीर आज्ञानुसार एक पामणी पेरतानी आयो आणि वर नाचक गीत बोलो। करन कोण लागो? हा, गीत बी वाईट कोनी। हाओ। वीरा कडक उंदाळो रे तावडो छ। अब देखो गीतेर अर्थ काई छ। काई छ? वीरा, हा। कडक उंदाळो रे तावडो छ। काई छ अर्थ? वीरा 12 मासारो मारो हसलो छ। हसलो छ। कतरा रो के? 12 के। 12। हाओ। 7 5 12 वेरे छ। हाओ। ताई 12 हसलो वेगो। वा, वा। बात बरोबर? हाव नी। वीरा घालू का मेलू रे सासरो छ। सासरो म्हणजे? वा। ई प्रपंच। हाओ। ई 3.5 हातेरो जे नरदेह बरोबर ई हसलो छ, हाव नी, हाव नी। प्रपंच लुप्त वेरोच महाराज, हाव, एम जर्जर वेरोच रे। वेरो छ। काई सदर कोनी। कोनी। तर भाई करत बाई घालतानी आज आंग मायरो छ। कर सत्संग विषय प्यारे, नहीं तो फिर पछताना है। हाव। खिला पिला कर दहे बढ़ाए, को आग लगाना है। लगाना है। अरे पड़ा रहेगा माल खजाना, छोड़ सभी को जाना है। हाँ। हाव। करतानी। से जाणू छ रे छोड़। आन देख कळांग मायरो, मायरो छ। हाव। एक भाई, बाप, एक याडी अभिषेक दिनी। हाव। अन तम हायनो जाओ किसे? कत दच रे, तू हान फरू कर रे। लावडी छे। करताय बरं भाईयो, हा। एकच काही अनमोल देह मळोच। मळोच, मळोच, मळोच। जेर किंमत वेनी। वेनी बाबू, वेनी। कोनी, हा, आणि अनमोल छ। हा। एक जीवड आज महाराज चले गो रे, चले। वा, वा, वा। चले गो महाराज। हाव, फेर कोनी आवळो रे बापू। लारटे में कार्यक्रम आयो तो। वा, वा। लार, वो तो दिटो महाराज। आज बापू रे खाली सोने सरीको मूर्ती दिकारी जरा फोटो बढिया। हो, दिकारी रे। बोले वाळ मूर्ती पण महाराज, छेनी रे। हाव, छेनी, छेनी। छेनी। हाव। करताय झोकेती रेन जावार। फक्त फोटोम दखावच रे बापू। अरे, पाले, ई, ये डोकरान मालम छ महाराज। वा। ई साटा तोडताय पेट भरावा समाज छ। हाव। ने किती वाजता ई सच्ची ईमानदार दिवा समाज छ। हा। ई याडी रातेरो तेल परबाती रातेरो मातेन तेल लगाई कोनी। कोनी रे। दर्शक बात हितेर ध्यान रे दीजो। वा, वा, वा। आज केरो छु। हाव। आणि ईमानदारी बात छ। हाव। ई याडी रातेरो नंगा परबाती सेवा खादी रे। खादी रे बापू। खादी याडी खादी। वा, वा, वा। ये बापेन कनाई जरा कनी शाळाम जर छोरार फी आवगी, हाव। पगे मारी चपलूर जोड कोनी छिड़ो महाराज। हाव, कोनी छिड़ो रे। ये छोरान आंग लेगोच रे। वा, वा, वा। लेगोच रे। लेगो, लेगो। सेवा भाया खणकी बाटीन लगा दिनो भजन। लगा दिनो ये भजन खाव रे बापू। लबाडी कोनी, ईमानदारी करत म बोली तो सत्यच बोल्यो। वा, वा। पुन्हा बड़ा भरोसा छेचा। हाव, बला चाहे मत बलाओ। याडी बापेर एक छोटोसो भजन बोलूच महाराज। हाव। आणि टाइम हे वेदा एक 5 मिनिट रह गेच। हाव। काई करायची? वा। काई करायची स्वतःरी कमाई? काई करायची स्वतःरी कमाई? उपयोग केले महाराज, पाप लागे, पाप। हा। एक बारीक बात ध्यान दीजो। वाह। एक येंडो बावळो छु म। हावनी। तमार बेटा समान छु। हा। हा बे। काई करेची स्वतःरी कमाई ना याडी नाळी खारी बेटी जमाई। बेटी जमाई माई। आज गत वेरीच। हाव, वेरीच चालूच। आज चालूच महाराज। हाव। काई करेची? काई? हा। वाह। अरे जे याडी नंगाळ मळो कोनी खाये ना? कोनी मळो रे। जे याडी स्वतःर पावडी दिले मळी कोनी। वाह। जे याडी तेल कोनी मळो महाराज। हा। वो याडी आज बेटा नाही वन वन करन महाराज। देख। एक बात के जाऊं? हा। जीवता जीवती जे टेमेन याडीर गर्भेम हेते महाराज। हाव। ई याडी 3 किलो बोजा सोसी। हाव नी। सोसी। सहन कीधी रे बाबू। जे टेमेन गर्भे माई कोतरी माई वेत्ती आपण माई पेटे माई। हाव। जन 2.5 किलो रेतो छोरा। देख नी। लात मारो याडी कोके माई जन लात खादी। हाव। खादी। खादी, खादी। हा। 3 किलो छोरा तो याडी पेटे लात मारो। वाह। याडी खादी। हा। वो टेमेन याडी खादी, जीवता जी जर लात मारीस, हा, तो खानदान बर्बाद होय बिना कोनी। हाव। तेव्हा बाहेर स्टेजेस केंद्र। वा, वा, वा। मग असो मन का तुम बलाय हो, आशाच करू नी। हा बे। महाराज, देख। तमार माहिती करता को माऊली, हाव नी। मार नळडो सुजगो याडी नळडो। हाव। जे बोलू छु आरडा आरडा रोज 20-25 कार्यक्रम करतानी, हा। सुजाव किती डॉक्टर 3 महिना बंद करके तो मन। हाव नी। मार की यूट्यूब तो आवाज चालू तो कोनी। देख नी। अतरा पिसा कमाना पण अतरा भजन बोलाले तो डबल बलाय आशा करू पण सत्य बोलन जाऊ। वा, वा, वा। हा? हाव नी। का? आज समाज करे भाईयो, जे बापचं बाप कने एक बेटा आशीर्वाद। दशा देखच, हा। तो पिता आणि बेटा मरगो। वा, वा। जको बाप खांदो दिनो तो काही केसेस दकाळो। आओ। आज, अरे, पूछो बापेन, वा, वा। पूछो याडीन। देख नी। तार करता काई किदे छ? कतरा दुःख छ। फक्त पूछ। वा, वा, वा। हा। आत्मान खो, जीवेन मार, हा। और नंतर इज्जत अंग देख। वा, वा। आरसा देख। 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 और नंतर कळच। वा, वा। जे बाप नानक्याती मोठो किदो, हा। जे याडीरो 9 महिना, 2 वर्ष, 3 वर्ष लोई पिदे छ आपण। आणि जर शेवटी बाप जर चष्मा माईती आणि लगेच जर बाप बेटान खांदो देरो विय, वा, वा। मात्र अभागी बाप छे जरा। छेनी, छेनी। कताय मुरली भाऊ, हा। समाजेन एकच केर छ, हा। जे भी कोई दारू पीते वियो, हा। कोई पीते वियो, हा। तो दारू छोड़ो। दारू पियो। आवडची काय? येडोची काय? दारू छोडो का? आचमाल वात केला हिरा। येर सारू बोलायचं का तो नाव? पिसा देता। हाव नी? जीवनेम एकच महाराज। हा। ई बाप घणो कष्ट किदो, दारू छोडो। जीवनेम एकच करो, ई बाप घणो कष्ट किदो, वर दी एकर येचन दारू पियो। डोकरान कुण कमा केला गो तो? तू समाज सदरे नाही, बिगाडे नाही। काय सदरे नी। महाराज लोक ती ज्यादा बिगड़ रे। मोठे मोठे संत चले गे, हा। मरतानी ताती सदरे आले। हा बा। लबाडी कोनी गेलो कुटी रे। हा। दारू छोडो रे। दारू पियो रे। तमार कन नहीं हो तो मन एक कॉल करो, तमेन पिसा नाक दूं मार मोबाईल में। अरे येंडोची महाराज तू, खडी फोडेन गोरमाटी, साटा तोडेन गोरमाटी, वावडी खोदेन गोरमाटी। म्हणून छाती भरा जावाच बिचाऱ्या, जरा जरा पिलचन सो जावाच खबाटी माटी खालन। आणि पियाळो मनक्या ज्यादा डोकरी डोकरान जीव लगाव, बापडीर माथे पर्यंत हात फिरू करत। आणि पियाळेर धाकीती बापडी बोले नी बी। तार बापडी घरे माया दिनी का 15 दिन रो। ए, मग काय दारू पिऊच का एवढं? का केर छ? बाप अतरा कष्ट किदो। हाव। हा। बराबर छ। बरास खोजाओ बापेन पूछ। हाव। की कष्ट काई किदो जको। हाव नी। ओ याडीन पूछ की ओर करता काही किदी करतानी। हा। आज जे मोठे मोठे आरे हो, हाव। पालेम रेवाळो समाज छ रे। ये बेटे तेनु बाप वगैरे पालेम तेनु माडी कनाई खडी कोनी। हाव। आ सेवा भाया खडकी बाटे लगा दिनो मस्त लापे बेटा मस्त भजन खाओ। हाव। अतरी दिन दुसरं काही मत करो। हाव। पंढरपुरे मत जाओ। काय जाय? मिथ्या बोलो चुकोनी। हाव। वो देव सच्ची मन मालूम छे। हाव। ओराम गयो तो वो काही कनायक्रम पूछे नी। कोई पूछे नी, आपणोच बकरा बोटी वो खा जातो तांडेवाळा। एवढा डबा लेन डगर हिंडच वही भिकाडा। हा। हाव नी? या लोक काटाती काटा काढस। हाव। तू काढस के जाओ तुम्ही। तुम्हाला शेर माहिती करता के जाओ। हा। म्हणजे बोलू तो पॉइंट बस बोलू। हाव। हा, का? काटाती काटा काढ, कु काढस। कु काढस। मन रेन घर नर। हा। मन। तोन रेन घर नर। दर्शक भजन चाल गे। मस्त भजन चाल गे, कमाई हेगी तार। कमाई वेगी। हाव। आणि दर्शक घरगीर बांध लिदो। चट कर लिदो। सत्य परिस्थिती। खर बात। काटाती काटा कु काढस। हाव। मस्त घरगीर बांध लिदो। मस्त घरगीर बांध लिदो, फडची लगा दिनो। तांडेम जर कोई डुडू करते भी। हाव। घणो जर डुडू कर केली काही मानरो नाही भी। हाव, तीच वस्तू जरा रो। ओन तीच काम करेरो। नजरे टाया तो इलेक्शन उप करना केरो। वरती परती वर बोलतानी। आणि इलेक्शन जर नज हुबरो तो वन महेंद्रा फायनान्स दरा ना केरो ट्रॅक्टर 775 मोकळो। टर टर खेत्याम वाजू करण ही बंग सुतरत। केती लढाई मारेन जागा छेनी होन। काही मत कर। अरे 6 महिना 1.5 लाख रुपये हप्ता आज बेटा। वटे बेन याडी, मार गरीबेर संसार। मस्त दसे चिलो चोपडो कर लियो, लोक पिसा देन लगे, हा। सुपारी चाल गी। हा। सादा घर बांध लिदो। लोकन नजरेम चवे लागो, इट्या मन लोकन नजरेम चवे लागो। इट्या घणो सदर गोज कलाव। येन घणी सुपारी आय लागी। हा। येर काही कणो कलाव, भाव की। हा बा। येर काटो काणो कलाव। येर काटो काढा कलाव, इलेक्शन हुबरा काढा। पण मन काय का? हा। महाराज, हा। इलेक्शन फॉर्म भर कलाव। एक इलेक्शन फॉर्म भर। मग आप चातक पक्षी। तू चातक पक्षी ओळखलो तो, अर मार। मग जे खराव मन क्या? हा। मग काय हात लागो कोनी? हा, हा। पण गत कस वेगी? मन क्या जर हात न लागो तो लोक घणे हुशार आहे, बापडीन पटा नाकरेस घर। हाय। घणे चाप्टर लोक तो भाई। पण मग 4-8 दन एवढी भजने निकल्या। 8 दन चलो वत्तान येर काकी दादी येर भोजाईने शेवर बाईन पटा पुटून फॉर्म भर मेली येर अंगा। लोक काढत काढत काढत, हा। थांब दिजो। मग कोणशी वात की पॉइंट आहे? माटी जर न रेटा तो बाईन पकडत। मग चातक पक्षी। हा। मग हात कोण लागो? आणि भजन्यान चले गो। मारी भोजाई, मारी काकी, दादी, हा। जेठाणी, दरवाणी, शाई। हा। मार घराणी को कसं? भेंडी, हा। भरणी भाम। भरणी, तो निवडन लावा छानी। हम छानी। हम महाराजेर पिसा, तारे पिसा, हा। सगळे पिसा आवत नी। बात बात पिसा आवत नी। बाई घुमाना के। बाई काय फुल करना के फुटबॉल दाखल। घुमा घुमान। अन बाई फॉर्म भर दी। बाई फॉर्म भर दिनी महाराज जारांग एक बाई निस्ता टाच पिन करेनच ओर बाई। मग घर चले गो। 8 दने माई। हा। बाईर चाल बदल। बाईर चाल बदलच अजून। का केरो छू, काढ काढ काढच। हा। हा, बाईर चाल को बदल गी। हा। खेतारी काम करे बाई। खेतारी मार आडानी बाई पण फामे माव गी। येन जल्दी थैली हाटेल मालम छे। हा। झोऱ्या, जो काही पर्स, पर्स घाल मेली, एक छोरी निसता चार पाच टाचपिन हातेम लेन डगरी हिंड। जत कमी पड जावत लगाय। बापू मरगे, मरगे। हा। एक बाई पर्स लय ना। हा। एक बाई टाचपिन करे। हा। बाई जिंदगी पावडर घडेन तो बाई सेंट मारे लगी, बापू मरगो रो सत्य। हा। परसे माई शेष बार दोन रो, fair and lovely, Pond's. लोक काढे ती काढा काढा। हा। बाईन होटो बोलू, हा। बाई तोरे ती आण। हा। होटो बोलू, हा। बाई अंग तोरे ती। भलेन मुंडा की ती कोनी को महाराज खून ना काढ रहा तू। मी फामे मेती नी। काही दन वेगी, काही दन वेगे। आणि ओन विचारो। काही विचारो? काय रे? लोक निमा वात काहीच मगो। काय हे गो? काही करीच मगो। हे महाराज फाम भरते नी। बाप मारो कळजो लपको किदो। तारो कळजो लपको किदो लोक काढे भा काटो। आप काही खरी वात छी मगो। हा। आप बाईन लेजारच कधी? हा। बाई कमन मीटिंगेन लेचा। हा। मीटिंगेन लेगो महाराज। बाईन लेगो मीटिंगेन। मीटिंगेन लेगो। हा। म हुबो रो चपल्यार कंजे प। हा, आणि बाई उभे डेरी आयशी खुंडी। बाई बेटी एरी फरे खुर्ची। खुर्ची, फरेवाळी खुर्ची, बाईनी घेतला बेटोरो चपलेर गंजे। ए, काही मत, काही मत, काही मत। का केरो छी यार, काटे ती काटा, आपुली आपण करावे सोडवण। हा। आपण आपण ते केरो। समाज घणो बलवान छ। हाव नी। हा, सत्य केरो छू म। हा। एकांदी जर कोई बडगो तो लोक जमेनी। जमेनी। एकांदी गरिबेर मन काय चले तो दुसरे सोसाय नी। हा, हा। काही करेची स्वतःरी कमाई। 9 महिना 9 दन दूध पराई महाराज। वाह। याडी लोई पिले जा रे। हाओ। आयो। और विचार कर रे जरा। एक बात के जाऊ, मर्यादा ध्यान देजो। वाह। आपण याडी छेनी। वाह। तो आपणे बा भगवान छेनी। छेनी। लकीर कर्ज बांधले जो हायवा। आपणो बाप छेनी, तो आपणे भाव जगे भगवान छेनी। देव छेनी आपणे भाव। हा। हा बे। मेन वात छू। वाह। ई वात ध्यान रे देजो। आर देखेर गरज छे। काहीच गरज छेनी। कधी काही धुंडेर गरज छे। हाव। तुझं आहे तुझपाशी। परी तू जागा चुकलासी। परी तू जागा चुकलासी। वाह, वाह। आणि लोक केरे, संत केरे, मार मनेर वात छे। हा, छेनी। देणो छे, देणो छे। हा बे। आणि एर करता आयचा, वाह। हे बापे माया दया रकाड, हाव। हे याडी गाले पर हसू रेत। देव कोनी देव, बाप कमी करेनी महाराज। कमीच करेनी। एक वात के जाऊ? हाव। पाच भाई एक मध्ये वेत्ते। वाह। आणि 101 एक मध्ये वेत्ते। देख नी। मालम झालं? हाव। पण 101 फक्त पिसार आणि ताकद हमेडीम गे महाराज। हाव नी, हाव नी। आणि पाच भाई वेत्ते फक्त भगवानेर चरण। हाव। पाच भाई जिद भगवान किदो। वाह। किदो। देख नी। किदो। हाव। मालम छेचा। सत्यरो सत्यच वच महाराज। वच। हाव। आओ, सारी लोक धरती पर बाळेच। वाह। एक कर्णनास मौत आईच महाराज। हाव। की धरती बाळेच कोनी। कोनी बाळे। हा, जागाच, मन काय रे काही? जागाच कोनी मळे होना। हाय ना, जर आबू कसं टाइम यावं, माई थांबू लागत, महाराज उठे जेरे ते आबू एका लिंक पकडाय ताजी माई तुटरीच लिंक। तरी असो, अभी एवढी कचरा बी आबू बरोबर थांबारो। हा, हा। हा, टाइम बहुतेक 5 मिनिटं शिल्लक वेगळेच, मन एक रोज। उई कदरगोच वाकडा, हुबरगोच कनी शिकाता। मन हुबरगो तो भान रे। हा, बा। दुसरे टाइम आज हमारे महाराज जास्त टाइम दिजो, मैं आज बरे 15 मिनिटं कमी बोलले हो। हा। वसो काही छे। सर, बोलू? बोलू। करता है, काय करे, बरे भाई, सर, काय करेर सर? अब एक बेटीच महाराज। वा, वा। अब एक बेटीच। हा। बोलो रे। हा बा। एक बेटीच। हाओ। ओ बेटी आधार केरीच? केरा, भाईरो। भाईरो। भोजाईरो। भाई आणि भोजाईरो महाराज। हा। म बी कोईतरी भेनेरो भाई छे। हावनी, हावनी, हावनी। हा। हा बा। म लबाडी कोनी, म इमानदारी बोलवा मन क्या छु। हा। म कोईतरी याडीरो बेटा छु। हा। मन बी तीन भेना छ। हा, छनी। एक कोनी। हाओ। हा। वा। करतानी। काय के? वीरा कमळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। हा। कमळेरो फुल रे तोडू वाटेनी। वीरा कमळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। हा। कमळेरो फुल रे तोडू वाटेनी। डबल। कमळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। हा भाई बोल। वाटेनी। वेरा बापू दिसेनी रे। बोलू वाटेनी। अरे गोपीचंद राजा करता भेन प्राण दे दिनी महाराज। हो, दे दिनी रे। हाव, जर लडी गाय तमार आंखीम आसू आव जाय। वा, वा। हाव नी। लडी जर किदो नी। देख नी। तमार आंखीम खळखळ आसू आव जाय, पण एकच महाराज लागत, जर जमत। म्हणजे 2-3 तास वता जावच। हा। कहा? एक भेन भाई करता जीव दे दिनी महाराज। दिनी, दिनी। भेन। वा, वा। हा। हा। सग भेन कोनी वेती, धर्मेर भेन वेती, जेर नाम कृष्ण भगवान। जना महाराज बोलो। वाह। कहा? सग कोनी वेती, धर्मेर वेती। धर्मेर। जेर नाम द्रौपदा। वाह। अरे जे एक एक कोके मा आयचा, वाह। पुटे पग देन आयचा, वो भेनेन कचरो समज रे। समज रे, समज रे। मुरली भाऊ, हाव। अरे भेनेन तने फोन लगान बोलानी। साळी रिस्का लाय तो फोन गरमो हेस्तानी मेलानी। फोन होतच बिगड रे साळीर पगी। भेनेन फोन लगान बोलानी। हा, साळीर निस्काल आय तो फोन फुटेस्तानी बोलायचं। चालेल तो। हा? का? अहो, कनाई तरी एक हप्ता तरी एक महाराज एक के जाऊ। एकच बात के जाऊ। अनुभव रे तो। ये तो आब बंद कर तू काही। हो सो काही सी मन हो। फक्त 2 मिनिट आंग के जाऊ। एक बात के जाऊ, तम लोड मत लो, जाऊ। एक बात के जाऊ, ये एखादी भेनेन माहिती केनी ताव आव जाय। वाह। मुरली भाऊ, एखादी कुणसी छोरी माहिती बाईन ताव आव जाय तिचो। ताव आता जर घरेन जर संधी बियन जर बाहेर जर एक जर कधी फोन चले गो, आजो ताव धासच महाराज। आजो धासच बाई। हा, कि मार वीरारो फोन आहे का नाही, मालम छे? काही दुखरोत करण काही केनो तो बाहेर ताव उतर जाव। महाराज, आजचे तरुण वर्ग मित्र मंडळ छ। म तमार भाई सरीको छु, जे तरुण विये नी, तम हम एकच भाई समान छु। भेनेन आशीर्वाद पुटे छे रे दीजो। भेनेन तळतळाव मत। एक भेन जर आशीर्वाद जर दिनी, सात पिढी खानदाने सरक हे चॅलेंज छे। आजमान देखो। हा? एक दकडी सकडी भेन जर, अहो, दामणीम गावडी फेकदा छो, भेनेन फेकदा छा आपण। एक दामणीम गावडी फेकदा छा, भेनेन फेकदा छा और आशीर्वाद ल, देव कोनी देर बाप कमी करेनी। बरोबर छ? हा? पॉइंट छ। आज बांध दुसरो काही वाचो। करते हमार काही टाइम वेगो महाराज, 5-10 मिनिट शिल्लक वेगे। Next time direct 15 minute बोली, महाराज जास्त टाइम दो। मात्र को थांबतो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।